खैरागढ़ में हमर दोस्त चेतन, आना चेतन, ये हमर चेतन भाई से मुलाकात हो गया आज। और एकर मस्त शौचालय आ रहे हैं पुरुषोत्तम संग दे बर। और एकर हमर भाई से मुलाकात हो गई मित्र। बहुत ही सुंदर यहाँ के गांव संगवारी हो, हमन आगे हन भैंस बोर्ड में और बहुत सुंदर यहाँ आदिवासी ठाना बने हुए है और बड़ा प्यारा गांव है जिहाँ मस्त मंदिर वंदिर के माहौल है बढ़िया। ये हमर गाड़ी आगे है, सब कलाकार मन भी पहुँच गए हैं और एदे रूम में हमला सोना है कि बतात है। तो संगवारी हो, हमन सो के उठ गए हन, अब अभी हमन बैठ गए हन खाए बर। हाँ, खाए बर बैठ गए हन और बहुत बढ़िया, बहुत बंजारे बतात रहिस हो तो गांव घूमे के आते, बड़े बड़े बांध है कि के, कैसे बंजारे भैया? हाँ, भयानक बड़ बांध गोहरी ना है। हमन बिहार में हमन का जी हमन अंजोर में जाके गोठियाबो, बांध के बारे में विस्तार से जानकारी हम बंजारे जी से लेबो। ये हरे आज के मंच और हमर दौलत भैया चेक करत हे, कैमरा में मत आओ कि मुंह लोग प्लाट कर दिस। मेकअप रूम में कोई देखो बंजारे कैसे करत हे। ये लड़की वाले मेकअप रूम में ताला लग गया। तो संगवारी हो, हमर मेकअप हो गए आज के कंप्लीट और हमर पुरुषोत्तम भी हो गए तैयार। तो लाइट और लगभग लगभग सबो कलाकार मन हो गए तैयार। जेन मन तैयार नहीं होए, तिकर मन के तैयारी चलत हे संगवारी हो। और अभी गांव वाले अतिथि मन के उद्बोधन चलत हे। और संगवारी हो, मैं ना दाढ़ी नहीं बना हो ना, एकदम बेकार लगत हे यार, मोर मजा नहीं आत मोर लुक ह। और एकदम लकर धकर में आ रहे वहाँ दिखा नहीं, मैं बना नहीं पाया, भुला के, सूरज भुला गए। अब हमारे भैया कैमरामैन छत्तीसगढ़िया यूट्यूब चैनल और नाम ला दिन बता भैया, मनीष नाम का? दिलेश्वर। दिलेश्वर भैया, एक यूट्यूब में हमारे वीडियो देखो आप। लाइक। उस दिन पीपरखार में गए रहे, दिन बना रहे भैया, आज भी बना रहे थे, लेकिन आज के मंच थोड़ा से बीच में फोटो बस खींचे। हाँ। त संगवारी हो, मेकअप होए के बाद में हमर क्रांति भैया अउ गुडिया, सालू गुडिया ह बहुत नाचत हे, डांस करत हे अउ कोयली कस नाचत हे मस्त। जो रिकॉर्डिंग डांस चलत हे, तेमा डांस करत हे, बड़ा मजा आवत हे। अउ एखर मन के गीत ह बड़ा मजा आवत हे संगवारी हो। ताली के साथ स्वागत किया जाए इन लोगों का, ऐसे के कहना है हमर। जोरदार ताली बजाओ, ताली बजाओ, ताली बजाओ, ताली बजाओ। हमारे अंतिम उद्बोधन के कड़ी में चलते हैं। कहा भी गए हैं मित्रों कि लहरों को किनारे तक पहुंचा दे, इतनी शक्तियां नहीं मिलती। अरे हो, मैं ये सीजन भर में आज पहली बार मेकअप रूम में आत हूँ सब जन से बात कराए बर। आज ना हमर कार्यक्रम के लास्ट कार्यक्रम है, मतलब लोक रंजनी के सीजन के, तो क्या कहना चाहेंगे? अभी 17 तारीख को है। अच्छा, अउ हे का? मैं तो आज सिरागे सोई का कहत रहे हूँ। हाँ, तो भी चल, चल, क्वेश्चन रहा है। 17 तारीख को। पक्का? होगे तुम्हार मन के मेकअप होगे कंप्लीट? एक बात बताना चाहूँ भैया, हमन ना फाग में निकलने वाला है। फाग? अच्छा, फागुन। अच्छा, ये साल फाग प्रतियोगिता में निकलने वाला है। भैया बनाने वाला है। भैया, भैया। ओ भैया, सरप्राइज, सबके लिए सरप्राइज। मत लग, और दूसरा टीम में। अन्नू दीदी का सरप्राइज किहिस हे? फाग में निकलने वाला है ये साल लोक रंजनी वाले मन। हाँ, फाग में निकलने वाला लोक रंजनी मन है। अच्छा। ये मन फाग में जाथे, जाथे, लेकिन मोला नहीं लेगा संगवारी हो अपन मन से। ये धोखेबाज। गद्दारी, गद्दारी, गद्दारी। तोला दूसरा टीम में जा सकत है। नहीं लेगा। अडुको। चाल का मारे सारे कान में चाल को सेट ड्रेस कर दे। ये दे, कब मिलबोन कब? त ओकर अभी ले जय जोहार ले ले रहा, सिया राम ले ले रहा। मिलबो, मिलबो बहुत जल्दी। हाँ। अब विजय भैया। सुनाइए सरकार। हाँ? सुनाइए, चाय पी रहा हूँ सर। हाँ, का तो गाइए, देखा, जीवन के का भरोसा है का? हाँ। कब का हो जाबो, कैसे हो जाबो होता है। जय राम ले ले रहा, का तो गाइए दे। जय राम। जय सिया राम। ये कार्यक्रम शुरू होने वाला है संगवारी हो, बहुत जान हो गए हैं, अभी अतिथि मन के उद्बोधन चलत हे। सबसे अच्छा अतिथि मन के स्वागत नीचे होवत हे। हाँ, मस्त भुइयां में बैठारे हवा ये। और बहुत जबरदस्त छत्तीसगढ़ी में। हाँ, बहुत जबरदस्त। नान नान लइका मन मस्त नाचे सब। हाँ, लइका मन हा। मोंगरा, मोंगरा गा राजा, मोंगरा, मोंगरा। मार्कंडे जी, जय जोहार। जय सतनाम। जय जय सतनाम। दुरिहा साले, एला त ओला करत हस। देख तोर हिसाब से। ए वो, ए वो, ते मत कर दिक्कत कस वो। चंदा जइसे तोर रूप राम, काला मा सिंगार कलो। कइसे बतावंव मैं तोला गोरी, तोला लेकर का प्यार करो। साले कोयला खदान, सकल सूरत ला देखे बे, साले चिपरू, एकर सकल ला देख, अउ तोर सकल ला देख बे, ते कहाँ कोयला खदान, अउ ये देख कहाँ सुही खदान, साले मैच घलक नहीं खात हे। ए चुप करे वो, मोर लइका ले, ले बेटा, तोर मन के ले रे, मैं पैसा दूँ बेटा। सोने जइसन रंग हे तेरा, अउ चांदी जइसन बाल। एक दीवाना सोचरी। अउ मोर दाई ददा मन पूरा कर पाए। नानचुन लइका भी तन के नमना से ये सोचत हे। अबे ए एलियन, साले तोर खिलौना नजर आथे बे। तो ते ले ना तो हम खेल डालबो। लगातार देख, ये तो ख्याल आते पूरा दे। कि तोर मयारू, तोर मया करइया, अवइया हे, अवइया हे, अवइया हे। ये देख मालिक, ये देख, तोर बेटी रंजनी के कमाल। भारी दुनिया के सामने मेरा पृथ्वी। ए! तो कौड़ी के रंगा। अरे, तोर बाप तोर घर में नौकर लगे रहिस रे। जे थाली दिखाए, ते थाली में छेद करे रे। संगवारी हो, आज के हमर वीडियो में हम ऑडियो क्वालिटी अच्छा से नहीं दे पाथन, एखर बर हम क्षमा चाहबो आप मन से, काबर कि आज के वीडियो ला यहीं के देखइया कोई संगवारी ह करे रहिस हे वीडियो अपन मोबाइल से, और मोर पास में सुबह दिस हे ओला, और ओखर मोबाइल ह शायद उतना हे क्वालिटी के नहीं रहिस हे बेचारा के मोबाइल में, तो ऑडियो के जो क्वालिटी हे वो अच्छा से नहीं आ पाए हे। ओकर बर हम आप सब ला क्षमा चाहबो। ये साले मन ह कहाँ पछवा दिस रे? हाँ? नहीं खोला। चुप रह, मारा। बात ढंग से कर। वाह, एक थप्पड़ तो नहीं। समझ गए? साले दारू पिया सब नशा उतार ले बता। हाँ। मैं देखो गाँव कैसे दिवाली मनाओ। मना कैसे? और कोई इज्जत नहीं है गाँव में। तो मधा मन के का इज्जत रही बे? अरे मैं बहुत शालीनता के साथ में नाचत रहे हूँ। तो टूरी मन ढकेल ढकेल के नाचे बे। देखा पूरा बस्ती को वही है। हाँ? मैं एक एक जगह नाचत रहे हूँ। या? तोर बाजा बजैया मोला ढकेली। सुन बे। और कोई इज्जत नहीं है गाँव में। हाँ। ऐसे तो कोई साथ है। सुन बे। सुनो, पूरा कोई बिहार वाली होय हम। कोई बिहार वाली होना है, मतलब। तो कैसे गाँव भर में देखे झन गई रहा कर? अरे, हम ही गाँव के बस्ती के। वाह। तो गोधन ही खुदा तो कबर है। हमन खुदा ना को। न्याय करो। हाँ। और न्याय करो। अरे, नहीं खुदा। अरे, बड़ा गाँव भर में होशियारी मारत रहे, बेटी नहीं मोर बेटा हे कहिके। आज देख तोर बेटी के चरित्र ला। अरे, तोर नाक कान ला काट के रख दिस तोर बेटी हा। बड़ा शिक्षा वाले बनत रहे ना, दिखा दिस तोर बेटी तोर मंडलगिरी ला। बड़ा गाँव भर में गौंटिया बनत रहे, गौंटिया, गौंटिया तो दू कौड़ी के नहीं छोड़ी तोर बेटी हा। अउ का होते हाथ मंडल? पहिली तोर बेटी संभाल के रख, बता दे हँव। दिल लगा के गोठिया ना, कोनो सुने बात। दिल लगा के गोठिया ना। संभाल के रख दे, बता दे हँव तोर लइका ला। अइसने खींचा देथस। मोर परवरिश में कोनो गलती हो गे। तोर परवरिश में गलती हे, नहीं देखा हे। अउ का हो गया हाथ मंडल? लइका ला संभाल नहीं सकत हस। ए बेटी, ए बेटी, ए बेटी। मोर से का गलती हो गे बेटी? मोर परवरिश में अइसन का गलती हो गे बेटी? मैं तो बेटी नहीं ना, बेटा समझेंव ना। अरे, मोर मुड़ी के पगड़ी समझेंव बेटी। दीदी, मोर कमर दिखा दो बेटी। कर डारे मेरे दर्शन, लेकिन जब से आप लोग मेरे दर्शन किए हो ना, बिकट के हंस रहे हो दई। तुम लोग मने मन में सोच रहे होंगे, कैसे दई एकदम डौका बानी दिख रही है और डौकी मन पहिन ओढ़ के आ गई है करके। मैं पूरे किस्से को बता रही हूँ यार। पहले ना मैं एकदम स्मार्ट थी, हाँ, एकदम स्मार्ट थी, एकदम ओवर स्मार्ट थी। लेकिन अभी कुछ दिन पहले ना मैं वर्ल्ड टूर में गई हुई थी, वर्ल्ड टूर। जैसे आप लोग जाते हो ना, वो क्या बोलते, पिकनिक मनाने के लिए, या पिकनिक मनाने के लिए नवा साल में, तो मैं भी नवा साल मनाने के लिए, पिकनिक मनाने के लिए विदेश यात्रा गई हुई थी। वहाँ किस्सा बता रही हूँ, वहाँ इतनी गर्मी, इतनी गर्मी, तुम नहीं पतियाओगे काका, इतनी गर्मी। हम वहाँ समुद्र के नुनसुर पानी नहाते थे। हाँ, चारों कोती समुद्र, समुद्र, एकदम घम घम ले। ये मेरा चुंदी है ना, this is माय लंबे लंबे बाल। ये मेरी चुंदी ना पहले मेरे गोड़ के हाथ घिलरती थी, जिधर भी रेंगती थी पूरा गली खोर बहरा जाती थी गऊ। लेकिन जब से मैं वो समुद्र के नुनसुर पानी में नहाई बहनी, देखो ना मेरे चुंदी कैसे ठुठुरी पर गई, मेरे कान तक नहीं तो पा रही है बहनी, क्या बताऊं मैं, एकदम देखने के दिन पे दिखता है। लेकिन जब से मैं यहाँ आई हूँ ना आपके गांव में, I can't see any beauty parlour. इधर ब्यूटी पार्लर है क्या भैया? कते कोती? उधर है क्या? एक्चुअल में क्या है, गर्मी में चुंदी तो झर गई, लेकिन जिस प्रकार से धान वान लोग जरई धर लेते हैं नहीं गर्मी में, तो मेरे दाढ़ी में सब भग भग ले जरई धर ली है यार। तो मैं सोच रही थी मस्त ब्यूटी पार्लर में जाती, अब ये दाढ़ी में सामान ला रोकवाती है ऐसे करके। और ये जो आँखी के ऊपर ऊपर में भी वो नहीं है क्या जिसमें से बुक बुक करते हैं ऐसे, वो भी एकदम से जूझ गई है, थ्रेडिंग। हमर कार्यक्रम हो गए संपन्न संगवारी हो। अरे, सालू दीदी के मोबाइल गवा गे। काकर? सालू दीदी के मोबाइल। अच्छा, सालू के मोबाइल गवा गे, हाँ। हमर कार्यक्रम समाप्त हो गए संगवारी हो, और सालू के मोबाइल लोग गवा गे कथे, सब जन मेकअप वेकअप उतार। हाँ? हाँ, दुकान के निकाल। हाँ। हमन ले हन। ओ दिन ओ वाले वीडियो में देखे रहो संगवारी हो, काली बड़कन पैसा पाय रिहिस हे, त उही पैसा के हमन आज बड़कन खरीदारी करे हन। हाँ? वो कलम नहीं ले हन। क्या गंवा गया तुम्हारा? वन प्लस के मोबाइल गंवा गया। छोड़ के ना रख दे, मैं धरे हूँ, ओकर होश नहीं रहिस ओकर मोबाइल। ये रखे मोबाइल, देख, साइलेंट मोड में रखे हो। होश नहीं है, मतलब हावे की ना, बाथरूम में ऐसे नहीं छोड़ा जाए, बगैर बताए, बता के छोड़ना चाहिए। अब बताए घलक नहीं है हमन ला। 13-13 साल ले कहाँ रहते हैं? बंजारे ला देख। अब मुंह में पानी चालू के वो देख। जान में जान इसका ना। ओ, मैसेज देखे बर, अरे मैसेज देखे बर। मैसेज देखे बर नहीं संगवारी हो। अब का बोलते हैं? वाह। मेहनत के नहीं। फोन ही। वो ज्यादा, ज्यादा एक देती त नहीं है खर्ची। 20 से 30 हजार के होही। अभी ते आईफोन लेने वाला हसे 1,50,000 के। काय हो संगवारी हो, एकर किडनी ल बेचहूं मैं हा। एकर किडनी ल बेच के लूहूं संगवारी हो। ये 1 लाख 50। बेचने वाले। आईफोन, पानी से लिपस्टिक दे। आईफोन 11, आईफोन 14, हाँ। 14 प्रो। हाँ। ये दे पायल घर जाऊं, कहा दे पायल के होते पेमेंट, कहा दबा के पेमेंट चलत हे, दे 5500 के कड़क कड़क नोट हे। मिलेंगे अगले साल प्रोग्राम में। हाँ। अगले साल कहाँ? विजय घर देखा। तारीख के मिलना है। चाचा? 17 कहाँ का? नहीं, नहीं, मैं कुछ नहीं कहा, मैं बैग लेके बोला। देखो, आ दे। पुरुषोत्तम लोग देखा थे, माहौल में नहीं ना, माहौल जल्दी से सीखे के, हम एक बार सबके सब। सालू भाई बना दे भाई। हम, बस, ये ऐसे बंद कर दे। कहाँ है भाई पप्पू, पुरुषोत्तम के साढ़ू भाई यार। संगवारी हो, हमन ह अभी कार्यक्रम देख के वापस आत हन अउ हमन पहुंच चुके हन बांधा में। बांधा में हमन करत हन नाश्ता सुन्ना जी के होटल में। आप देख सकते हो, तो संगवारी हो, नाश्ता वास्ता करे के बाद में हमन आ गए हन अजय के दुकान में। हैप्पी बर्थडे बोलो सर, वीडियो करने से। अच्छा, हैप्पी बर्थडे बोलो इसका। बिलेटेड वाला। हाँ। तो ये हरे हमारे अजय के दुकान, एके फैशन वर्ल्ड, जो अभी अपडेट कलेक्शन बन गया है। यहाँ पे आपको हर चीज एकदम किफायती दाम में मिलेगा। क्या क्या मिलेगा अजय, बताओ तो। मेंस वेयर का शॉप है टोटल, लड़के लोग का ओनली। जीन्स, शर्ट, टी शर्ट, चश्मा हो गया, टोपी हो गया, बेल्ट हो गया। कम में एकदम बम मिलथे संगवारी हो, जितना भी मैं पहने हों ना, एमन पूरा यही दुकान के हरे। सस्ता में अच्छा का।